lupa gati mahabi putti jibe doya ni bhagwan ijam ke kene ke polelu আপন মানকু বহুত বহুত স্বাগত আমার সিস্টার ব্লগ ইউটিউব চ্যানেল কে তো फ्रेंड्स মানে এটা দেখুছেন মর্নিং র ভিউ মর্নিং র ভিউটা দেখবার লাগি বহুত সুন্দর লাগুছে আর বহুত ঠান্ডা ভি লাগুছে আর চালবার লাগি এই টাইমে বহুত বড়িয়া লাগুছে তো फ्रेंड्स মানে আজির মর্নিং ভিউটা টিকে সবে টিকে কেমন লাগছে যে কমেন্ট করে কি বলতে এ ফিউ মোমেন্টস লেটার हाथी चला पथो द्रुत गति महा विपत्ति जीवे दया ए भगवान इटा हमके केने के बोलेलु देखुन प्रेम मारे हाथी चला पथो ई एरिया रे हाथी चला पथो देखुन बाप रे तो फ्रेंड्स माने चलो आके काणा उठे देखावा वीडियो हेलो फ्रेंड्स तो फ्रेंड्स आमर मणिगुआ के भी इटा सरी गला आउ इटा हमें घर के रिटर्न जाऊ छु तो घरे काना ब्रेकफास्ट बनी छे जे अपन मन के आके देखाबो तो वीडियो संगे अंते ही कंटिन्यू रहूत ए फ्यू मोमेंट्स लेटर हेलो फ्रेंड्स तो फ्रेंड्स इटा ना एबे हमर टाइम इतबा 9 बजे हमर ब्रेकफास्ट कंप्लीट हला ब्रेकफास्ट ने बनतला हमर चना डर परठा तो सेता रेसिपी ना अपन मान को नेक्स्ट ब्लॉग रे देखवार के मिलवा तो देखुन इटा मोर बहन भी बसी कर केंदा दुआरे नेट चलु छीटा आ घर मान के तो ठंडा लागु छी देखुन तो 10 बजे तार परे अपन मान कर संग गाना उठे किचन आडे जे करी बनामी आ रेसिपी शेयर करमी तो ब्लॉग के अंदर देखुन आके काना हो छी जे हेलो फ्रेंड्स तो फ्रेंड्स आज आम लंच रे बनामा आमर छोट छोट झुरी रे गुटे चटपटा रेसिपी टे देखुन केंदा यम्मी देखा जाउचे तो चलो डेरी ना करी करी ता रेसिपी टा फास्ट देखि नमा झुरी बनावा लागि ना हमकु मसाला दरकार तो मसाला ने काना काना मिसी छे जे टिके देखि दउ पहला तो देखुन इडा प्याज इटा ने आइछे गुटे गुटे सान साइज रे गुटे प्याज ने आइछे लहसुन 4 6 गोली ने आइछे आ कंचा मिर्च इटा ना 4 टा आडे ने आइछे 4 6 टा टिके रागी बनामा तार परे एटा हमर जीरा टिके ने आइ छे आ सुरसो जस्ट टिके बागे ने आइ छे आधा चम्मच नो भी आउ कम ने आइ छे बहुत कम ने आइ छे तो फ्रेंड्स इडा देखुन हमर मसाला पूरा रेडी गला तो मसाला संगे संगे हमकु दरकार टमाटर गुटे एटा बडटा साइज रो नै छु ग्राइंडिंग करी करी तार संगे संगे दरकार हमकु हेणवा टिके दरकार एटा हेणवा 2 चम्मच बागे ने आइ छे आमे हमर झुरी तुन्ने सारू दुईटा ऐड करमा सिजे करी सेते के भाजी करी तो सारू संगे हेणवा टिके देले हमर झुरी तुंडा भल लागबा तो एटा ना देखुन हमें सारू दुईटा पहला एटा दुई तीनटा नै छु सिजे दे छु तब पे चुपा छोड़े करी एटा काटि दे छु आ एटा तेल टिके दे करी एटा भाजी दे छु इने जस्ट टिके टिके हल्दी टिके आ नून टिके दे दे छु आ इता केना लाल लाल करी करी हमें भाजी देमा आ गुटे जगा ने काढ़ी देमा तब पे हमर झुरी तुन बनामा आउ सारू जेतु दउ छु बोले ना हेणवा टिके देले हमर झुरी तुंडा भल लागबा तो हेति लगे ना एटा सारू के पहला भाजी देमा तापर एटा देखुन एटा हमर झुरी आघुर एटा हमर भाजी कर रखा आइतला फ्रिज ने तो एटा के टिके पहला गरम कर देमा तेल टिके देगुरी एटा के गरम टिके कर देमा गरम टिके कर देमा बोले ना हमर झुरीटा पूरा ताजा आइबा तो एटा गरम करा होचे झुरी भाजी सरला परे तापर आमे का करमाने सेम कढ़े रे ना तेल 2 चम्मच नै जिमा आउ पहला ना हेणवा के लगे दमा हेणवा दे सरला परे टिके भाजी दमा जस्ट टिके तापर हमर हेणवा टिके भाजी सरला परे आमे का करमा से थिरे ना आमे हल्दी पाउडर टिके दे दमा आ हमर मिर्चा गुंड टिके दे दमा तो ई सब के टिके भल से टिके भाजी दमा तापर ना आमे जन मसाला पहला रु जन बाटी को रखी दमा से मसाला गे थिरे लगे दमा तो देखुन फ्रेंड्स मसाला एबे दिया गला हमर इता के टिके भल से हमें भाजमा हमें ढक्कन लगे लगे हमें मसला के बहुत ही बढ़िया से हमें भाजी दमा मसला डा जेंदा हमर भल से भाजी जबा उतार ऑयल डा जेंदा के ऊपर के हमर आसी जबा तो मसला के हमें बहुत ही बढ़िया से भाजमा आ जेतु हमें प्याज भी ऐड करछु बोले मसला के टिके बहुत टिके टाइम लागबा हमको भाजबार लागि तो बढ़िया से हमें मसला के पहला भाजी दमा आ ढक्कन भी लगे लगे हमें मसला के पूरा बहुत ही बढ़िया से भाजी दमा
इटा देखुन टिके बेल गोला परे हमर मसला भाजी गला न देखुन मसला बहुत ही बढ़िया से भाजी गला एबे हमें का करमा हमें जन टमाटर जन ग्राइंडिंग करके रखी देला टमाटर के ऐड कर दमा तो देखुन इटा टमाटर दिया गला हमर तो टमाटर के भल से हमें भाजी दमा इते के हमर मसला संगे मिक्स करी करी তারপরে এটা না আমি কা করমা আমার টমেটো আর মশলা ভালসে মিক্স হই সারলা পরে ভালসে ভাজি হই গলা তারপরে না আমি ইদরে পানি দে দেমা আমার জুরি তুনটাকে যেতে রাখবা লাই চাও তোমা সেই হিসাবে আমি পানি দে দেমা টিকে ঝাও পানি দেমা ফুটবা বলে টিকে কমি জিবা তো হইতিলে এটা পানি দে দেলা দেখুন আমার ফুটি আসলা ন তারপরে আমি ইদরে আমি জুরি কে এড করমা আর আপন মানে ভি ই তুনটা ধরে বনে দেখুন নিশ্চয় ভাল লাগবা আমি তো প্রায় সমস্তে আমি ছোট ছোট জুরি কে না ভজা বনে করি খাইছু ভজা বেশি প্রিফার করছু তো ইন এন্দা টিকে সারু দে করি থরে বনে দেখুন নিশ্চয় ভাল লাগবা থরে এই রেসিপিটা ফলো করুন তো দেখুন ফ্রেন্ডস আমার এটা ফুটি সারলা পরে না পহলা সারু কে এড করা হচ্ছে সারু কে লগে দেলা তারপরে না আমি জুরি কে দেই দেমা যেন ভাজি কে রকি দেমা আর ওইটা কে না 3-4 মিনিট তকর আমি ফুটবা লাগি থরে ছাড়ি দেমা যেনটা কি আমার মশলা জুরি সারু সব মিক্স হই যাবা তার ফ্লেভারটা ভাল আসবা তো ফ্রেন্ডস ফাইনালি দেখুন এটা আমার ঝুরি তুন পুরা রেডি হয়ে গলা চটপটা স্টাইলরে তো ফ্রেন্ডস দেখুন কেতে ইয়মি দেখা যাচ্ছে যে তো এটা লা আজর গোটে রেসিপি আশা করছি আপন মানুষ ভাল লাগি আর এই স্টাইলরে ধরে আপন মানে বনাই দেখুন ভাল লাগবা নিশ্চয় তো ফ্রেন্ডস এটা লা আজর গোটে রেসিপি আপন মানুষ কেন লাগলা যে কমেন্ট করি নিশ্চয় জানাবে ভিডিও ভাল লাগা হলে লাইক শেয়ার কমেন্ট করে দেউ আর সবসক্রাইব না করি বলে আমার চ্যানেল কে জলদি সে সবসক্রাইব করে দেউ আর আমার চ্যানেল সঙ্গে জুড়ি যাও তো ফ্রেন্ডস ভিডিও কে এন্ড করুছো ফির নেক্সট আউট নয়া ব্লগ রে ভেট গাটামা বাই